BJP spokesperson Michael ꯂꯝꯖꯊꯥꯡ ꯍꯥꯎꯀꯤꯞꯀꯤ ꯌꯨꯝꯗ ꯅꯣꯡꯃꯩ ꯀꯥꯞꯁꯤꯜꯂꯝꯕꯒꯤ ꯊꯧꯗꯣꯛꯄꯨ ꯆꯤꯐ ꯃꯤꯅꯤꯁꯇꯔꯅ ꯀꯟꯗꯦꯝ ꯇꯧꯔꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ HY News Discussion Hourꯗ Kuki Supremacy and its Propaganda ꯍꯥꯏꯕꯒꯤ ꯍꯤꯔꯝꯗ ꯈꯟꯅ ꯅꯩꯅꯈꯤꯕ ꯑꯗꯨꯗ ꯁꯔꯨꯛ ꯌꯥꯈꯤꯕ ꯊꯥꯗꯧ ꯀꯝꯃꯨꯅꯤꯇꯤꯒꯤ BJP spokesperson Michael ꯂꯝꯖꯊꯥꯡ ꯍꯥꯎꯀꯤꯞꯀꯤ ꯆꯨꯔꯆꯥꯟꯄꯨꯔ ꯄꯂꯦꯟ ꯚꯤꯂꯦꯖꯇ ꯂꯩꯕ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯌꯨꯝꯗ ꯁꯛꯈꯪꯗꯕ ꯈꯨꯠꯂꯥꯏ ꯄꯥꯏꯕ ꯃꯤꯑꯣꯏ 10ꯃꯨꯛ ꯂꯥꯛꯂꯒ ꯅꯣꯡꯃꯩ ꯔꯥꯎꯟ ꯑꯍꯨꯝ ꯃꯔꯤ ꯀꯥꯞꯁꯤꯜꯂꯝꯕ ꯑꯃꯗꯤ ꯌꯨꯝꯒꯤ ꯄꯣꯠꯆꯩ ꯊꯨꯒꯥꯏ ꯌꯥꯟꯈꯥꯏꯕꯗ ꯅꯠꯇꯅ ꯄꯣꯠꯆꯩ ꯃꯩ ꯊꯥꯗꯣꯛꯂꯝꯕꯅꯆꯤꯡꯕ ꯊꯕꯛ ꯀꯌꯥ ꯆꯠꯊꯔꯝꯈꯤꯕ ꯊꯧꯑꯣꯡ ꯑꯗꯨꯗ ꯆꯤꯐ ꯃꯤꯅꯤꯁꯇꯔ N Biren ꯁꯤꯡꯅ ꯑꯀꯟꯕ ꯃꯑꯣꯡꯗ ꯀꯟꯗꯦꯝ ꯇꯧꯔꯛꯈꯤꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯊꯧꯗꯣꯛ ꯑꯗꯨꯗ ꯆꯦꯟꯅꯔꯤꯕ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯒꯤ ꯃꯊꯛꯇ ꯃꯇꯤꯛ ꯆꯥꯕ ꯑꯦꯛꯁꯟ ꯂꯧꯈꯠꯀꯅꯤ ꯍꯥꯏꯅ ꯆꯤꯐ ꯃꯤꯅꯤꯁꯇꯔꯒꯤ ꯁꯣꯁꯤꯌꯦꯜ ꯃꯤꯗꯤꯌꯥ X ꯑꯦꯀꯥꯎꯟꯗ ꯊꯥꯒꯠꯂꯛꯄ ꯄꯣꯁꯠ ꯑꯃꯅ ꯈꯪꯍꯜꯂꯛꯂꯤ꯫ ꯂꯩꯕꯥꯛ ꯄꯨꯝꯕꯅ ꯃꯩꯇꯩꯁꯤꯡꯒꯤ ꯂꯦꯞꯃꯤꯟꯅꯁꯤ, ꯕꯥꯕꯥ ꯔꯥꯝꯗꯦꯕ꯫ ꯉꯔꯥꯡ ꯅꯍꯥꯟꯇ ꯃꯄꯥꯟꯗꯒꯤ ꯆꯪꯁꯤꯜꯂꯛꯄ ꯃꯤꯑꯣꯏꯁꯤꯡꯅ ꯃꯁꯤꯡ ꯌꯥꯝꯖꯗ꯭ꯔꯕ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯗ ꯂꯩꯕ ꯍꯤꯟꯗꯨ ꯃꯩꯇꯩꯁꯤꯡꯗ ꯑꯣꯠ ꯅꯩꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯥꯌꯣꯛꯇ ꯂꯩꯕꯥꯛ ꯄꯨꯝꯕꯅ ꯂꯦꯞꯃꯤꯟꯅꯕ ꯃꯊꯧ ꯇꯥꯏ ꯑꯃꯗꯤ ꯂꯦꯞꯃꯤꯟꯅꯁꯤ ꯍꯥꯏꯅ ꯙꯔꯃ ꯒꯨꯔꯨ ꯕꯥꯕꯥ ꯔꯥꯝꯗꯦꯕꯅ ꯂꯩꯕꯥꯛ ꯃꯤꯌꯥꯝꯗ ꯑꯄꯤꯜ ꯇꯧꯈ꯭ꯔꯦ꯫ लोग मणिपुर, मणिपुर की बात करते हैं। 99% भारत वालों को पता नहीं कि वहां हो क्या रहा है। मणिपुर के मूल निवासी हमारे मैती भाई हैं, उनको खदेड़ा जा रहा है, उनको मारा जा रहा है, उनके ऊपर आक्रमण किए जा रहे हैं। कुछ लोगों ने उनकी जमीनों पर, उनके संसाधनों पर अधिकार कर लिया है। कुछ लोग वहां अफीम की खेती करते हैं, उससे उन्होंने हजारों करोड़ के हथियार खरीद लिए और अपने मैती भाइयों के ऊपर बहुत अत्याचार किया है, क्रूरताएं की है। और आज हम बात कर रहे हैं कि हमारे बांग्लादेशी जो वहां पर हिंदू भाई हैं, जो बांग्लादेश के नागरिक हैं, विभाजन के समय वहीं पर रह गए थे। हिंदुस्तान, पाकिस्तान, बांग्लादेश का जो विभाजन हुआ अलग-अलग समय, जो हालात बांग्लादेश में हमारे अल्पसंख्यक हिंदू भाइयों की है, 1 करोड़ से ज्यादा हिंदू भाइयों की, और वहां भय में के साये में रह रहे, उनके मकानों को, उनके व्यावसायिक प्रतिष्ठानों को, उनके मंदिरों को और माँ बहन बेटियों को चुन चुन करके निशाना बना करके उनके ऊपर क्रूरता अत्याचार हो रहे हैं। कमोबेश कुछ ऐसे ही अत्याचार हमारे मणिपुर में भी हिंदू भाइयों पर हो रहे हैं और वो नहीं होना चाहिए, यह हम आह्वान करते हैं। ये बहुत बड़ी बात है, कोई कहता नहीं है, क्योंकि वहां पर भी लोग आपस में लड़ाने में लगे हुए हैं और वहां के मूल निवासियों की, वहां के जो आदिवासी हैं हमारे, जो वहां पर सनातनी धर्मी हमारे वैष्णव भाई हैं, हिंदू धर्मी हैं, उनकी कोई बात नहीं कर रहा। सब अलग तरह के एक कुचक्र में डाले हुए। तो एक बार मैं पूरे देशवासियों से आह्वान करता हूं कि जैसे हम अपने कहीं पर भी दुनिया में अल्पसंख्यक हिंदू भाई, अब सब जगह तो क्योंकि हिंदू बहुसंख्यक नहीं है भारत को छोड़ करके, नेपाल को छोड़ करके, तो जैसे दुनिया के दूसरे देशों में हमारे अल्पसंख्यक हिंदुओं पर अत्याचार होते हैं, तो हम उसके लिए पूरा देश खड़ा हो जाता है। हमें अपने मणिपुर के भी हिंदू भाइयों के लिए भी खड़ा होना चाहिए और उन पर भी कोई अत्याचार नहीं होना चाहिए। ये तो हम सबको करना ही पड़ेगा। ꯂꯥꯛꯈꯤꯕ ꯈꯨꯠꯂꯥꯏꯁꯤꯡ ꯂꯧꯈꯠꯅꯕ ꯌꯨꯅꯤꯌꯟ ꯍꯣꯝ ꯃꯤꯅꯤꯁꯇꯔꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯂꯩꯉꯥꯛꯇ ꯈꯪꯍꯜꯂꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤ꯫ ꯀꯥꯡꯂꯨꯞꯀꯤ ꯏꯔꯥꯡꯅ ꯃꯔꯝ ꯑꯣꯏꯔꯒ ꯁ꯭ꯇꯦꯠ ꯁꯦꯀ꯭ꯌꯨꯔꯤꯇꯤ ꯐꯣꯔꯁꯁꯤꯡꯗꯒꯤ ꯂꯧꯈꯤꯕ ꯈꯨꯠꯁꯨ ꯈꯨꯠꯂꯥꯏꯁꯤꯡ ꯂꯧꯈꯠꯅꯕ ꯌꯨꯅꯤꯌꯟ ꯍꯣꯝ ꯃꯤꯅꯤꯁꯇꯔ ꯑꯃꯤꯠ ꯁꯥꯍꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯂꯩꯉꯥꯛꯇ ꯈꯪꯍꯜꯂꯛꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤ꯫ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯍꯣꯝ ꯗꯤꯄꯥꯔꯠꯃꯦꯟꯠꯀꯤ ꯃꯥꯏꯀꯩꯗꯒꯤꯁꯨ ꯗꯤꯁꯇ꯭ꯔꯤꯛꯁꯤꯡꯗ ꯂꯩꯔꯤꯕ SPꯁꯤꯡꯗ ꯑꯀꯟꯕ ꯊꯕꯛ ꯊꯧꯔꯥꯡꯁꯤꯡ ꯂꯧꯈꯠꯅꯕ ꯈꯪꯍꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯋꯦꯁ ꯇ꯭ꯔꯤꯄꯨꯔꯥꯗ ꯃꯟꯗꯤꯔ ꯃꯅꯨꯡꯗ ꯂꯩꯕ ꯂꯥꯏꯒꯤ ꯃꯨꯔꯇꯤ ꯐꯤꯕꯝ ꯀꯥꯏꯍꯜꯂꯝꯕꯒꯤ ꯋꯥꯍꯧꯗ ꯌꯨꯝ 16 ꯃꯩ ꯊꯥꯗꯣꯛꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯋꯦꯁ ꯇ꯭ꯔꯤꯄꯨꯔꯥꯒꯤ ꯔꯥꯅꯤ ꯕꯖꯥꯔ ꯑꯦꯔꯤꯌꯥꯗ ꯂꯩꯕ ꯀꯥꯂꯤ ꯃꯟꯗꯤꯔꯒꯤ ꯂꯥꯏꯒꯤ ꯃꯨꯔꯇꯤ ꯑꯃ ꯃꯁꯛ ꯈꯪꯗꯕꯁꯤꯡꯅ ꯐꯤꯕꯝ ꯀꯥꯏꯍꯜꯂꯝꯕꯒꯤ ꯋꯥꯍꯧꯗ ꯌꯨꯝ 16 ꯑꯃꯁꯨꯡ ꯒꯥꯔꯤ ꯈꯔ ꯃꯩ ꯊꯥꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯔꯤ꯫ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯏꯔꯥꯡ ꯀꯟꯁꯤꯜꯂꯛꯄꯗꯒꯤ ꯃꯁꯤꯡ ꯌꯥꯝꯂꯕ ꯄꯨꯂꯤꯁꯁꯤꯡꯅ ꯉꯥꯛ ꯁꯦꯟꯕꯒꯤ ꯊꯕꯛ ꯆꯠꯊꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯊꯧꯗꯣꯛ ꯑꯁꯤ ꯍꯧꯈꯤꯕ ꯅꯣꯡꯃꯥꯏꯖꯤꯡ ꯅꯨꯃꯤꯠꯀꯤ ꯑꯍꯤꯡ ꯑꯊꯦꯡꯕꯗ ꯃꯤꯑꯣꯏ ꯈꯔ ꯂꯥꯛꯂꯒ ꯌꯨꯝ ꯃꯩ ꯊꯥꯕꯒꯤ ꯊꯕꯛ ꯑꯁꯤ ꯆꯠꯊꯈꯤꯕꯅꯤ ꯍꯥꯏꯔꯤ꯫ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨꯗ ꯂꯩꯕ ꯈꯨꯟꯖꯥ ꯈꯔꯗꯤ ꯃꯌꯨꯝ ꯐꯥꯎꯕ ꯊꯥꯗꯣꯛꯇꯨꯅ ꯆꯦꯟꯅꯈ꯭ꯔꯦ ꯍꯥꯏꯅ ꯄꯥꯎ ꯑꯁꯤꯅ ꯃꯈꯥ ꯇꯥꯔꯤ꯫